वही मैं दे गया था, अड्डे पे ही। एड़े पतार पहुंचा दी राणी रे, राणी रे, दुखिया नै घड़ा रे ठवा दी। गोरड़ पता पहुंचा दी। गोरड़ पता पहुंचा दी। चाला पाड़ दिया। चाले नहीं पाड़ देंगे यार, तू किमें टोंदा रही, आंदी रही, टोंदा रही, आंदी रही। कर मेरा नहीं बेरा, मगर मन करे खूंडे ही लाई। याद क्यूकर राखी, लिखे ना, पढ़े ना। और फिर ध्यान चुकर दे एक साइड में तो एक कवि की तो हो जाए, ये चार इसकी। ना, ये के कवि कौन मेरे यार, सारे कवि है ना। कवि तो सही। न्यू तो ख्यास करा, इसकी लय की है, इसकी चाल की है, इसकी फिक्रे की है। आड़े गिण्या कर दे हम, इसके फिक्रे की है ये। ओहो। उनको याद करने का क्या फायदा है? ये मांगे न जो गृहस्थ के बारे में सांग डाल रखे हैं, वो लखमी पे थे नहीं, चाहे कोई मानो चाहे ना मानो। मानो चाचा। हैं? मैं मान गया, नंबर पहले मैं भी ना मान्या था। मान गया हुआ? मनाया वारी मन्ने, मन बहुत। भीतर की जो चीज है ना। बहुत वारी मनाया तू मन्ने। हाँ। बात कर गया। ये के उसने के, ये बात उसने ना कही थी कि यू कलयुग का अवतार फेट गया तो उसने टू मांगे की है। मांगे की। नौरतन के सांग में। और नौरतन के सांग में बाँचूंगा ही, कुण सा कुण सा न बाँचूं, एक बार गाऊंगा, याद करूंगा। द्रौपदी भी यज्ञ में आग थी, उस फेरे थे के थे, उड़े मतलब हवन था। हाँ। उस हवन में बनाई हुई है द्रौपदी, किसे माँ ने नहीं जामी। हवन कुंड से पैदा है। पैदा है। पहला रावण ने खून ऋषियां का काढ़्या, फिर शिव जी पे चढ़ाया, और फिर जनक के बाग में डुबवाया। या ऋषियां के खून की है सीता, या किसी माँ बाप की जामी ही नहीं से। सीता। सीता। हाँ। अरे भाई, किसे माँ बाप की जामी हुई, ये जो 101 पुत्र, एक पुत्री, जो राजा अंध के हुए, कैरू जिसने वंश चलाया, ये सारे किसे माँ मुँह के जमे हुए नहीं है ये। अच्छा। वो 101 पुत्र, 100 पुत्र कड़े जमे, कैरू 100 जमे हुआ गंधारी। बात भी ठीक है। एक पुत्री है, उसने मांस का लोथड़ा बना के भेजा था वेद व्यास जी ने। हाँ। और वो गंधारी के पेट में डाल्या था। हाँ। वो खून का लोथड़ा पैदा होया था गंधारी के। हाँ, हाँ, हाँ। और उसमें से उसकी 100 बोटी बनाई, 99 तो पुत्रां की, एक कन्या की। हाँ। जो सारी बड्डी वा थी, वा कन्या उसकी बड्डी बोटी थी। हाँ। तो एक तो वा कन्या बनी थी, 99 पुत्र हुए इसके गंधारी के, वे न्यू जामे थे, उस मुटकी में भराए गए थे, वो कतरे काट के नोडू डोडू बोटी। ओहो, वो सामर्थ करे थे। वो सामर्थ करे थे, वे थे वो कैरू। न्यू थी या बात। या न्यू थी या बात। ना द्रौपदी पैदा हुई, हाँ, माँ बाप की, ना सीता, ना 101 ही। ना या, अर ना वा मंदोदरी, रावण की बहू बनी जो। अच्छा, अच्छा। उसने डले ढोए बेचारी ने, सदाए बिस्तर धोए ससुर रावण के, और के करया उसने। अच्छा, अच्छा, वा भी न्यू पैदा हुई। वा भी न्यू थी। वा ऋषियां के खून से तो वा बनी। अच्छा। घर तने गा राख्या है रे अपने मुंह ते। हाँ। बैठे ऋषि खीर रांधे थे। हाँ, मिंडकी पड़गी मां पड़के। एक मिंडकी मरी मां पड़के। हाँ। उन अपना खून दे के कन्या समझ के, कन्या समझ के वेद विधि मंत्र, वेद विधि मंत्र घड़ के। हाँ। 16 साल की के पात लाग गया फिर। रावण ले गया था। रावण ले गया था के। हाँ। और दसकंदर ने गर्भ गिराया। हाँ, बाली ने पाया तड़के। किसका था वो गर्भ? वो अंगद। अंगद। हाँ। किसका गर्भ था वो? या इसे का हो गया वो, या कौन थी, या मंदोदरी? मंदोदरी का तो हो गया नहीं, गर्भ किसका था? बाबू बिना गर्भ तो ना बनता किते। ये भी वेद व्यास बण्या इनका बाबू, सेठ, इब समझाऊं, दिमाग से के है तेरे? अच्छा। कैरवां का बाबू वेद व्यास है। ठीक है। और उकड़त पैदा हों थे ससुराल कबिला इसके 100 पुत्र। मंदोदरी का गर्भ किसका था? मर इसका बाली का था। बाली ने पाया था तड़के, वो तो बाली ने घूमते ने पाया था चाचा। बाली नै क्यों पाया और किसे नै क्यों ना पाया हो? अच्छा, खून में खून रला है। खून में खून रला था, बली था वो अंगद। अर इस बाली की चास लागी थी। ओहो। जड़ै या गंधारी थी ना, या मंदोदरी थी। अंगद भी इतना ही बलवान था। समझ गया मैं। समझ गया होगा इब। उनका संगम था, बाली का, बाली पुत्र है अंगद। अच्छा। लोग तो न्यू लावेंगे भाई, इसने यूं पाया था, पाल दिया, तारा ने पाल दिया, तारा ने पाल दिया। हाँ। अरे असली पुत्र है इसका यो। असली। उसने तो न्यू गिराया था, उसने कह कहने कि रावण, हाँ, उठाए तो जा है, पर मैं मुंह दिखाने की तो कोई ना, अपने मन में सोची थी ने। हाँ। रावण ने के बेरा, के है यू? उसने तो अपने लड़की ने ठा रहा हो तो। अर वा गर्भवती एक बोझड़े का जड़ में लाग लिए, एक हाड मिला पेशाब की, वा हाजत होगी, बोला कर लो। बोझड़े का जड़ में बैठा गए ने, बैठ के, अर ने बोली, रावण, हाँ, बोला, इब तो तुमने ठा लिया, फिर न्यू कहे, तेरी धाड़ से गर्भवतियां के गर्भ जापड़े हैं। हाँ, चिंगाड़ मारे हैं। हाँ, चिंगाड़ मारे है तू जब। हाँ। बोला, हाँ, फिर वो तो आपने की मतलब है भाई इन चीजां का। बोला, ना, मैं तो जब चालूंगी, जब तू वहाँ चिंगाड़ मार के दिखा, मैंने धाड़ जुड़ से गर्भ पड़ जा। ओहो। वा धाड़ उड़े इस पे, बाली पे, इस पे रावण पे मरवाई थी। हाँ। अगर यू तो लड़का तो बाली उसका है, बलि का। अर बाली इतना बली है, रावण ने एक बनाड़ो कासी थी, 6 महीने तो काख में बोच लिया था बाली ने रावण ने। इतना बली है बाली। बाली तो अंगद घाट था। बाली में ताकत अगले की आग दी आधी। हाँ। एक तो बाली जा इस आदमी आधी ताकत अगले की आ जा। एक जैनी चोर का पगड़ी बदलाया, राजा डमरूगढ़ का रहने वाला राजा नर सुल्तान। हाँ। सुल्तान भी जिसके लड़ा आधी ताकत आ जा। चाला पड़ गया। अर एक भीम था यू पांडुआं में। यू भीम उसका पवन पुत्र है। हाँ। भीम और हनुमान भाई हैं, एक माँ के हैं, बाप के, माँ के नहीं, एक बाप के हैं ये पवन के। पवन पुत्र। पवन पुत्र। तो जो इसकी धरती में कड़ ला दिया थी, मतलब कोई चाहे दानू है, चाहे कोई है, एक बार धरती में तो इसकी कड़ लाग जा। हाँ। ते इतना बल आ जाएगा धरती माता ने, पृथ्वी का वरदान है, इसने ठाक चाहे हाथी हो, पकड़ के न्यू उसका थोबड़ा और घुमा के भगा देगा हाथी ने भी। अच्छा, अच्छा, धरती में ताकत आवती। धरती में ते, पृथ्वी में ते ताकत थी ना, पृथ्वी का वरदान था इसने तो। जे कड़ नहीं लागे तो इतने इसने न्यू धुला धुला बगावे थे। एक बार न्यू सोचा था कि कोई कड़ ला, हाँ। वरदान तो कड़ का है नहीं। हाँ। एक बार पृथ्वी के पीठ ला दो, फिर खड़ा हुंदा ही बगावा चाहे किमें हो। काला है चाचा। 100 हाथियां की ताकत एक रावत हाथी में होया करती। हाँ। और वो भीम गेल्या लड़्या। अब हमने भीम भीम सुनी है, रावत हाथी भीम गेल्या लड़ना चाहवे है। हाँ। युधिष्ठिर ने कह दिया, भाई लड़ लेगा, हमारा भाई तो रोज लड़े है हथियां गेल, की बात। उसने छुट्टी दे दी रावत ने, हाथी वो गज कह दी उसने। इतनी ताकत थी कि भीम ने ठावे सूंड में बगा के मारे। हाँ। चूतड़ा के ताण मारे, कड़ के ताण मारे ही ना। हाँ। ठावर चूतड़ा के ताण गेरे, के पेट के ताण गेरे, गोड्या ताण। हाँ। छह पे पटके रावत हाथी ने। हाँ। सारा जंगल बैठ तो न्यू जुड़्या हुआ था। हाँ। न्यू बोला, वो भीम, भीम हो रही थी, तो कांच काट दी हाथी ने, तो यो हाथी और डाल गा है। हाँ। सबका भय हो गया, पांडवां भय हो गया, तो भाई हार गया भाई। चाले होएंगे, बोला, भाई वो करवा दो, ये तो कई पे मार दिया, चित कर दिया, क्यों मरवाओ जानते इसने। हाँ। तो भीम ने हाथ हला दिया उनका, नहीं चातर घड़ी थी, उन्होंने टाल ना करियो। हाँ। कोई तो कड़ लग गई साले पृथ्वी के। हाँ। जब उसने पांच सात वार कर लिए, जब उसने जान गए ना चूतड़ा तान गया, बस एकदम तन्यू का तरतोला खा के ला गया कड़ी। हाँ। कड़ लांदे खड़्या होंदे आया, दोनों पकड़ के वो दांत। हाँ। और न्यू का न्यू घुमा के नरे न्यू मारा, पाछा टूट गया। कड़ लाग दिए, ताकत आ गई। बस, ये था। कमाल। हाँ? कमाल। तो भाई, नगर धानौरा। हाँ, धानौरा। यूपी में है। एक राजा रणधीर राज करते थे। और राजा रणधीर की रानी आशामेद थी। वो एक लड़के को पैदा कर गई, उसका नाम होते ही भौं पड़ते ही धरवा लिया उसने, उसका नाम धर दिया रघुवीर। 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 ते मेरे भाई वा राणी भी स्वर्गवास होगी। वो दो ही दिन का था, उस दिन वा स्वर्गवास हुई। अच्छा, अच्छा। तो एक तो उसकी मौसी विधवा हो रही थी, अर एक उसका मामा रंड मलंग फिरे था, उसकी कोई गिनती नहीं थी। वो उनके सगे प्यारां ने दोनों ने मिलजुल कर वो खंदा दिए, एक तुम उड़े धनौरा डिगर जाओ, छोरे ने पाल दो, उसके तो माँ रहा न बाप रहा। हाँ, जमीन जायदाद से। वो जायदाद बतेरी, राजा है वो गाम का। हाँ। पहले गाम दर गाम राजे होया करते। तो बोला, भाई ठीक से, नगर धनौरा का राजा है, चले जाएंगे हम। तो वो उसको पाल देते हैं। भाई उसकी शादी हो जाए है। सामर्थ हो गया, वो शादी होगी, कमला कौर ने भी आराम मिल गया, विधवा थी। अर भाई नत्थू भी गाभरू हो गया बेटी जब सुकराने में, उसका मामा। तो उसका ब्याह हो गया एक इंदरगढ़ शहर बतावें उड़े। एक बुआ आ गई और एक मामा आ गया। बुआ नहीं, मौसी। एक मौसी आ गई। और एक मामा, दोनों बाहण भाई आ गए। हाँ, ठीक है। ठीक। तो उसका राणी जो आई, उसका नाम धर्मकौर। अच्छा, रघुवीर की राणी का नाम धर्मकौर। धर्मकौर। तो आते ही बड्डी सास के या ननद के तायस पीतस दादिस कोई हो घर में, कुछ लाग हो है। तो वा उस लाग को कौन निभावे? वा कमला कौर निभावे। वा है मौसी सासू की जगह, अर वा है माँ की जगह मौसी है रघबीर के। तो बालक तो इसे उठ्या करे, या इनी उम्र में वा सूती थी, उसने वा जगावण जा है। ए धर्म कौर बहू नाले, मैं ल्याई खांड कसार बहुड़िया, उठ के खा ले। धर्म कौर तू न्हा ले। या तो नई बार सुनाई चाचा। तेरे ते प्यारा और अच्छा कुछ ना, उठ खड़ी हो बहू राणी। तेरी खातिर मैं ठंडा ल्याई ना, ल्यारी सूं गरम पाणी। हे मेरी बेटी, हो के स्याणी, मेरी तरफ लखा ले। ए धर्म कौर तू न्हा ले, मैं ल्याई खांड कसार बहुड़िया, उठ के खा ले। धर्म कौर बहू न्हा ले। ए म्हारा फर्ज बनता है आज बालकां ने सीख देण का। जी मन ने तू साफ कर ना आज, टेम ना से फंदे बीच पैण का। इस गृहस्थ में म्हारा कहण रहण का, इसकी नीत पुगा ले, धर्म कौर तू न्हा ले। हाँ, ल्याई खांड कसार बहुड़िया, उठ कन खा ले, धर्म कौर बहू न्हा ले। इतनी कहणे में ते सब उठ लिया करें, तू तो चुस्की कोन्या। के रामन ते दिखे तेरे गृहस्थ करणी बस की कोन्या। हम भी तेरे योड थे बहू, तू आगन कदम बढ़ा ले, धर्म कौर तू न्हा ले। मैं ल्याई खांड कसार बहुड़िया, उठ के न खा ले, धर्म को रे तू ना ली। गुरु हरदेवा बाट देख रह्या तेरे आज उठण की। ए जिंदगी में अलकस ना होणा चाहिए, ससोपन की रांद काट दे तन की। बाजे भगत, हे बाजे भगत, समर हरदेवा तू उसके गण गा ले, ए धर्म को रे बू ना ले। बाजे भगत को आ गया। बाजे भगत। तो ये बात हुई है, धर्म कौर बहुत कहने से उठी है, बालक थी, के जाने थी, आड़े उनका रोला हो गया ले। न्यू बोली के आए कसार ले रही है तू, इसमें तो माखी बाल पड़े हैं, किसने करया कसार, रांड के हाथ टूट गए क्यों ना, मैं कोन्या खाऊं उसके कर्म फूट गए क्यों ना। तो ये ताने तूने दे के ने, अर भाई आड़े ताई आके उनका न्यारपण होने लग गया। न्यारपण हो गया तो वो बीर की जात थी, इतनी कोफा होगी कि भाई यू तो इस धर्म कौर ने किमे कहवे नहीं। रघुवीर तो। हाँ। और नत्थू, आपां जो इसके गेल नत्थू मामा। हाँ, नत्थू मामा। हाँ। आपां जो इसके गेल उलझ गए तो फेर भी लोग थूक गेरेंगे। इसी तरकीब लड़ाऊं। हाँ। रघुवीर की तो रांद कट जा, इस पर तू लतड़ा गेर लिए, अपना घर बस जाएगा। प्लान कर ली। या प्लान बनी भाई। इसका you Pilani सांग से यू। तो इसमें बातचीत मेरे थोड़ी ये याद से, दो एक भजन सुनाऊंगा। ना, या कथा बता दे ना, कथा में स्वाद आ रहा है। तो या आगे चलती रही, वह न्यारा हो ले भाई, घूरा चूरी दो तीन दिन चलती रही, जूत बाजता रहा। तो वो न्यारे होण लाग गए। नत्थू बोल्या, भाई न्यारे हो लिया, इब हम जावां तो कड़े गए, सारी उम्र आड़े तू पाल दिया, पोस दिया। हाँ। अरे भाई तू भी कित जा, न्यारे हो लिया आपां। हाँ। वो ढूंढ हमने दे दे भाई, यू तू ले ले। हाँ। घाटा सही ना अपने। न्यू बोला, मामा, या भी ठीक से राड़ बुझाणी। हाँ। रघुवीर के कोई मन में पाप नहीं। हाँ। वो तो पिता तो मामा ने मान रहा है, माँ मौसी ने मान रहा है। हाँ। वो तो माँ ए कहवे उसने, उसने मामा की जगह मामा तो जरूर कहे, फिर अपना पिता समझ रहा है। उसने तो और आगे राग था नहीं। और उस बैरन के मौसी के घणी करड़ी कालमा आगी मन में। हाँ। तो न्यू बोली, जा भाई, सकिया लिया थोड़ा। सकिया। सकिया जहर। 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 ओ भी भाई लत्ते का ओढ़ण में बहू सुथरी थी, धर्म कौर बेटी, तो वो भी फिर गया। सकिया ले आया। न्यू तो कहीं गया, एक कमला कौर कदे मारे जावां, ना रे भाई नत्थू, मारे कोन जावां। हाँ। तो ल्या के नै भाई आच्छा दूध अर बेटी तो खीर लपटदार बनाई, दाख गेरी, आच्छे काजू कुजू गेर के फर्स्ट क्लास खीर। खोआ खीर बना दी रे, बोला, देख भाई, खीर सही बनी। बोला, हाँ, पीसे कितने लाग जाओ, कोई आंट नहीं, सारा राजपाट अपना ही हो जाएगा आज। इसकी खीर में जहर मिला दूंगी मैं। रघुवीर की में। रघुवीर की में। और फिर धर्म कौर या के कोन्या उठदी या, तेरी बहू होगी, फिर अपना इसके ऊपर हुकूमत होगी। हाँ। इब हमने छोरा ताई कहनी पड़े, या न्यू करे, या न्यू करे, या न्यू करे। हाँ। और छोरा किमे कहंदा नहीं इसने। हाँ। तो उस हुकूमत की मारी ने कमला कौर मौसी ने यू खेडा रच दिया भाई। खेडा रच कर नै रे भाई उसकी भाई न्योंदा दिया। बोला, भाई रघुवीर। हाँ मामा, आ जा। बोला, आए के भाई, थोड़े न्यारे हुए सां, न्यारे न्यारे बासन टेके हैं। अर किमे खीर ख्यार रांध रही है तेरी मौसी, किमे बामण सामण जिमा द्यां भाई, आ को है यू, किमे किन्या बिठा देंगे, पांच चार बामणां के जूठे हाथ करा देंगे, दक्षिणा उक्षणा दे देंगे, राजे सां हम। हाँ। हक बने है। अर वह तेरा अर बहू का भी न्योंदा है। जीभ की सफाई बना रहा है। जीभ की सफाई। जब तक धर्म कौर नाटगी, हम कोन्या जिमां इनके। काल तो जूत बजावें थे, आज ये इसे जिमाण आले हो गए। उस वक्त तो नत्थू न्योंदा देण जा, उस वक्त तो धर्म कौर नाटगी। फिर कमला कौर जाके तने फुट्टे ढोबरे तने न्योंदा भी ना देण आया। हाँ। क्यों ना मानेंगे? जांदे ए धर्म कौर के पाँव पकड़ दिए, गोड्यां में सिर टेक दिया। हाँ। ए बहू रानी, ए तू बामण जिमा, उस दिन हमने बुला लिए ना, क्या करा, अपना तो एक घर से के हो गए, न्यारे हो गए तो। हाँ। ऐसे लपूसे ला दिए, बस जमा कति तोते उड़ा दिए। न्यू बोली, पिया जी, फिर जीमण तो चलना ही पड़ेगा। उसने कलमा आड़ै आगी रघुवीर कै। न्यू बोला ना, बोला, के बात? जब ताईं थी तेरी ठीक आत्मा, जब तू नाटै थी। हाँ। अर मन्नै बुरा कोन्या मान्या तेरे पै, क्यों नाटै है, मैं खुश था। यो जीमणा नहीं है, या किमे न किमे नुकसान है। के बात? बोला, मेरी आंख फरकण लाग गई इस बात नै देखते। उसकी आत्मा पुकारै। हाँ, उसकी आत्मा पुकारण लाग गई। बोला, मेरी आंख फरकै। न्यू हो गया। न्यू बोले ना, पिया जी, चालणा पड़ेगा। अरे चाल के चालणा है, हाँ, चालणा के पड़ेगा। हाँ। हम सामान नै बणवावांगे। इतने तो खीर बणा के तैयार कर राखी थी, जो रघुवीर की थाली थी खीर की, उसमें कर दिया कन्यादान जहर का। हाँ। ढक के धर दी, नत्थू ताईं बता दी कि या थाली रघुवीर की है, कदे ऊक चूक हो जा। हाँ। अर धर्म कौर के हाथै या थाली दिवाऊंगी। हाँ। बोले, अच्छा। न्यू बोला, ले पिया जी, भोजन भी तैयार है, चाल जीम। न्यू बोला, रे धर्म कौरे। बोला, हाँ। अरे बाजे की बहर सुणा दूं रागनी, मेरै याद कम है। अच्छा, या कथा, यो सांग है। हाँ। आपने किसके धोरै सुण्या? खीमा धोरै। खीमा धोरै। खीमा कौन था? यू गोरड़िया खीमा। उसका बाजे का चेला। बाजे का चेला। अच्छा, अच्छा, बाजे का चेला। चेला। हाँ। वो तो गुरु भाई था। हाँ। खीमा का बाबू था हरदेवा। हाँ। हरदेवा चेला था बाजे। हाँ। बाजे अर खीमा गुरु भाई हो गए। हाँ। पर इसने भोले राम गुरु बणा के नै शिक्षा बाजे भगत से ले ली, भेंट भी उन्हें कहा करता। अच्छा, अच्छा। हे री भवानी उदास क्यों रही री, मेरे अड़े संवारो काम। श्री बाजे भगत से मन्नै शिक्षा लई, मेरे सतगुरु भोले राम जी। भोले राम। भोले राम। अच्छा, भोला राम। भोले का चेला था यो। अच्छा। अर यो इसका भोला, इसके बाजे के संग में था, दोनों के संग करया करते, जब झपट्टे पड़या करते। अच्छा। गुरु तो भोला बना लिया। हाँ। अरे यू गुरु भाई था तो शिक्षा सारी बाजे पे ली खीमे नै, और किस पे ले था यू? हाँ। बाजे का चेला था यू। बाजे का चेला। हाँ जी। खीमा मेरा देख्या होड़ा है। खीमा तेरा देख्या है, महावीर भी तेरा देख्या होया है। महावीर भी देख्या है। और यू पाछे ही तो इसने अपने बरानिए खीमा तो चाचा रुवा दिया करता। भी यू आड़े ही तारीफ ने जब यो गौशाला का बराने में प्रोग्राम बनाया, हाँ। जब वो खीमा है धान डालता अपने सारी चौबीसी मोर के। खीमा, खीमा। हाँ? खरक, खरक देख्या था मैंने, खरक। हाँ, हाँ। तो आड़े वो न्यू कहे से, अक ले धर्म कौर, आखिरी बात बता दूं, इब तो तू मेरे गेल हांगा कर लिया, इब आगे इब तो जीमण तो चालांगे। न्यू बोल्या, जीमण ते चालांगे रे प्यारी। बाजे की बहर पावर। अच्छा, अच्छा। जीमण ते चालांगे रे प्यारी, पर जीमण वार नहीं से। ओहो। मैं कोन्या रहूंगा पुत्ती रे तेरा, तू आज तै आगे मेरी नारे नहीं से। अरे कित चले देखिए तले ने, राही काट दी रे बिल्ली के पंजे ने हैं। आज तै इसी मेरे मन में आवे से, जाणू बह गया म्हारा मान मंदे में। अरे सच कहूं अर सुख रहूं कहण में तै, देखे प्यारी गुस्से में वो धार नहीं से। मैं कोन्या तेरा रे पति, कती भी तू मेरी रे नारे नहीं से। अरे देखे बिछा, आज पलंग पोश अच्छे गलीचे बिछा दिए बैठण के, पायदान। हाँ। देख बिछरया सै यू और मुंह मेरा होगा कुणसी तरफ नै। थाली धरी राखी सै पहला परोस के, हाँ। मुंह जागा रै इब मेरा दक्षिण में। दक्षिण में मुंह करके रोटी नहीं खानी चाहिए। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मुख जावेगा मेरा रे दक्षिण में। अरे इसमें पहली बुड़की देखिए, लंबा लंबा बाल। हाँ। जै यू भोजन खा ल्यूं तो रे सुण मेरी राणी, खाते ही होगा काल। तन्नै दुरसा दूं, पर इब टाल होवे ना। अरे तन्नै दुरसा दूं आज आड़ै, कोई ठीक व्यवहार नहीं सै। मैं कोन्या तेरा रे पति कती भी, तू मेरी नार नहीं सै। फिर कौन को तो न्यू कह दे, अपणा गुआंढ की बात सुन, मार गया मुसल के नोट के, या रागनी न्यू कोनी, या दे कोनी। ले बता दी तेरे ताईं। आच्छी सै रे, एक आधी ते दो ये तोड़ के बतेरे। ना, कथा ये चाहिए चाचा, कथा, कथा लोप हो रही है बाजे की। हाँ, तो या भाई, उस खीर में जहर था। भोजन कर लिया रघुवीर ने। न्यू बोली, "ये बहू बड़ी डट के खा लिए, तू तो के पहले ही खागी।" उसका तो खांदे खीर गंगेला हो गया, जहर था। हाँ। न्यू बोला, "मेरा तो सर में दर्द हो गया, धर्म को रे। ए बेबे, बिस्तरा बिछा, दरी बिछा, सुड़िया बिछा झाड़ के। माड़ा लत्ता लत्ता सिर के बांध दे, सिर में गंगेला होया करे खीर का।" हाँ। कई दिन में खोआ खीर बनी है और इसका गंगेला तो चढ़ेगा। इतने में थोड़ा इतना और बच रहा था वो सकिया, अच्छा दूध बेटा गरम करके न तरड़ा के न रे, बोला, "मैं क्यों दोष की भागण हूँ रे?" ए नथु, बोला, "ले इसके हाथ से तो करवा दूँ काम।" उस धर्म कोर का हाथ से एक जहर मिल्या दूध का गिलास पिवा दिया। खीर में तो किमें गंगेड़ा में सद है, तो ऊपर तो दूध और प्या दिया। न्यू बोला, "सिर में दर्द है, ताता ताता पी ले।" बहुत पींदे चत चित गया। ओहो, बोला, "यू के होया, यू के होया?" "कुछ नहीं होया।" बोला, "बेबे, बहू रोला करने की जरूरत नहीं है, आपां हां राजे। हाँ। अरे इसी बदनामी हो जाएगी कि इनके अणचुकी बणचुकी आड़ै पुलिस आनी खड़ी होगी, किते जोगे नहीं रवांगे। नथू, एक बोरी ल्या।" हाँ। "ना बे," बोला, "बोरी में तो मैं ना घालूं। हाँ। रे ढेठ," बोला, "वा मेरे आली संदूक ठा ल्या, पुरानी है।" हाँ। उस भाई रघुवीर उस संदूक में गोह दिया उस कमला कोर ने, ठाडी मलंगनी थी ये। हाँ। दो चेले हुआ करते खीमे के। हाँ। एक प्यारे, हाँ। अर एक होशियारे। एक प्यारे, एक होशियारे। होशियारे। हाँ। प्यारे तले खेल्या करदा अर होशियारे मौसी मासी बन जांदा। हाँ। ठाड़ा था छोरा। वो सारा में लंबा तगड़ा होशियारा आया था उस टाइम में, म्हारे टाइम में। तो वो ठा के नै वा संदूक में घाल के नै ले, बोला, "कोई नहीं देखता।" बोला, "के करूं?" "गेर नहर में संदूकड़े नै, और करेगा के, ये चल दरिया।" भाई, वो दरिया में बहा दिया। अर दो चार दिन वो आगे बह्या, एक फकीर नदी के धोरे बागीची ला के नै उड़ै अपना धूणा घाल रहा था। हाँ। वो फकीर उसमें दरिया के कठारा अपना कुरल दातन जो भी करया करता, उसमें करया करता। वो आया तो उसने वो संदूक आवे न्यू, वो लड़दा न्यू। और फकीर की नजरां पड़ गया। फकीर के धोरे सुल्फा पीणी रह एक नहीं है। हाँ। न्यू आइए रे सुरेश, बोला, "के बात बाबा?" बोला, "भाज के आओ एक बार।" बोला, "भाया संदूक काढो, देख संदूक आवे हाथ दरिया में बहंदी।" वो संदूक उनने काढ्या अर खोली, अर वो तो खड़्या ही उठ्या रघुवीर तो। हाँ, जहर उतर गया। न्यू बोलो रे उसका बैरी के करे, के करे। हाँ, हाँ। ए रे जिसके धणी गोपाल, जहर दे गया उस कब्र का, लग लग पानी की झाल, झाल, झाल मित्रो जिक्रा जो सुणाया जिक्र इब, कथा का आगे कभी सुणना। ते भाई वो काढ दिया, काढ कर न्यू बोला, "वाह बाबा जी शाबाश, तू तो खूब फेट्या मन्नै।" हाँ। न्यू बोला, "बाबा जी, भगमा बाणा दे दे, कान पाड़ दे, इस काबिल नहीं रहा मैं।" उड़ै तो रमन उठ लिया। हैं? जब मार ए दिया तो रह भी। रह भी के गया। हाँ। ते उड़ै बाबा जी धोरै रघुवीर कान पड़ा ले है। अर भाई अपणा भगमा बाणा लेके नै फकीर हो जाए। जिस तरफ ते संदूक बहता था, उसे तरफ पाँच चार दिन बाबा जी धोरै रह के नै अपणा पूरे वो कानां के पक लिए डाटे, उसे बळ हो लिया, उड़ै आ गया धनौरा में। देख लिया भाई, वो सारा काम न्यू का न्यू है। हाँ। जहां रघुवीर के बाग थे, हाँ, उस बाग में जाके नै अपणा बैठ जाता है। देख के बाबा जी नै भगमा बाण आला नै देख के तेरे बरगे भाज के जाया करें हैं। बाबा जी धूणा पाणी, हाँ भाई देख लो, कर लो, आड़ै ही मैदान है में। उड़ै बैठ जा है। हाँ। और नत्थू अपणा राजा हो गया। बोली, "भाई, कई दिन हो गए रोंदी नै, कोन्या बहू पै डट्या नहीं जा रहा, अपणा घर बसाणा, हमनै तो लत्ता उढ़ा ले इसनै।" हाँ। अब नत्थू धर्मकौर को लत्ता उढ़ा लेता है। रघुवीर बाग में आ जाता है। वा तो 16 श्रृंगार करके नै तैयार होगी, वा नत्थू की बहू बन गई। बीर का तो यू है, बोला, "देखी किमे बाण छोरो, देखी।" ले जा बदड़ाने छोरो। ले जा बदड़ाने। वा बीर थी भाई। ते उसनै नत्थू नै जांदे पहचान लिया, "बाबा जी तो रघुवीर है भाई।" न्यू बोला, "आदेश बाबा जी।" क्या न कहता रघुवीर, सुसरा लागे है फेर। "आदेश बाबा जी, डंडौत प्रणाम।" न्यू बोला, "भाई आदेश बच्चा, ठीक सै तू?" वो बोला, जो धोरै बैठे थे, बोला, "ठीक तो सै, इसका के हाड पाट रहा है?" बोला, "के बात भाइयो?" बोला, "इसका भाणजा था। हाँ। हरिश्चंद्र पाला था, इसका बेटे की जगह ला ले, बाप की जगह ला ले, बेटी चौधरी, एक वा कंखाल इसकी बेबे है," बोला, "छोरी गुडानी।" हाँ। बोला, "अच्छा।" बोला, "वो तो बहन चोदां नै खत्म करया, बेरा ना क्यूकर करया, नहीं इतना तो हमनै बेरा कोन। फिर उसकी बहू नै लत्ता उढ़ा रहा छोरी चोद, मामा होगा, भाणजे बहू पै लत्ता गेर लिया इसनै, कई दिन हो गए।" ओहो। आया रघुवीर के पसीना को, तेरी बेबे इसी गिरी है। ले भाई, आण नै तो ऊँ जी ना करे रहा, या तो करा क्यूकर, हम तो रमते फकीर बन के चले आए पाणी के बेड़े। हाँ। खेंच लिया भगवान। हाँ। तो उड़ै फिर के कहे सै, ओ नत्थू उसनै। एक भजन भी सुणा दूं, निरा सुख की कथा के करेगा? हाँ, ना सुणा दे। सुणा दूं। सुणा दे। न्यू बोलो रे ना चाचा ओ। न्यू बोला, "के धूणा पाणी कुछ नहीं चाहिए?" चाचा, मैं एक बात कहूंगा इसमें। हाँ। भाइयो, मन्नै पहले भी बता रखी है, यो मन्नै मेरी इतनी उम्र में, 52-53 साल की उम्र में एक ही चाचा ऐसा मिला है जिसका सारे सांगियां की कुछ न कुछ याद है। के दूं? अरे वो कटोरी थी उधर। तेरा हाथ वाला जो रहा, आड़ै इस गिलास धोरै। और स्पेशलिस्ट पावैं हैं। कोई लक्ष्मी चंद जिया का स्पेशलिस्ट, कोई मांगेराम जिया का, कोई बाजे का, कोई रामकिशन व्यास का, कोई चंद्रबादी का, पर चाचा के सारे की याद है। मैं तो सारे ही कहूंगा, पर एक आधी हरफ तो उक चुक हो जाए है, उम्र का भी तकाजा है। हाँ चाचा, एक सुणा। ते भाई वो न्यू कहे, "फिर रंग महलां में चाल।" रंग महलां में बाबे के करें भाई? बोला, "ना चाल रंग महल में, के बाबा लाग रही है तेरी, वा करांगे सारी सेवा।" अच्छा, वो फिर भी पापमय कब है? हाँ। न्यू बोला, "वो काम ना बण्या तो इसनै उड़ै ही फेर ले जाके उथला देंगे।" हाँ। नत्थू, हाँ। नत्थू बहू थ्यारी बेटी तो भाई राजा बन रहा। राजा बन रहा, राज थ्यारा, जायदाद थ्यारी। हाँ। न्यू बोला, "रे, तू धूणा पाणी देण का है, अर घरां ले जाण का है तू।" के कहण लाग गया दुख में भर के रघुवीर भला। न्यू बोलो रे ना चाचा थारे धूणे पाणी नै आड़ै बैठा सै परम फकीर अपना आसण ला के। ओ, ओ, अपना आसण ला के। भाइयो, सुरेश कहे जा सै जो बात, कोए सांगी बचा होगा ना, मन्नै तो जितने धरती पे मेरे धोरै सांगी हुए, सारे की याद होगी, एक एक दो दो। समकालीन आपके टेम के सारे। हाँ। अर आज बात या है, जै कोई तुमनै होड़ ला के भी न्यू पूछे, भैया बैर कौन सी है, न्यू कहो या दादा लाई बाजे हरदेवे की बैर सै, बाजे नाई की। अच्छा, उसकी गलती। जै इसनै कोई गलती बता दे तो मेरे धोरै आ जाइए, इतने मेरा सांस चालै है भाई, वो तो रहा बडेरा, पर मेरे धोरै आ जाइए, या प्यावर बाजे की बैर है। अच्छा, घरू बैर थी। घरू बैर। ए रे, ना चाहता थारी धूण पाणी नै रै याड़ै, बैठा सै परम फकीर अपना आसण ला के। न्यू बोल्या, के कहे तू? रंग महलां में चाल, मन्नै ते पावैगी वाहे ओ चंडाल दिए घाल। उस बेटे खाणी मौसी नैन को और मंगावै सै खीर खवा जागी आक रे, हे रे, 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 ना चाहता तेरे धूणे पाणी नै आड़ै, बैठा सै परम फकीर अपना यू आसन ला के। अरे भाई, तू के साल बन रहा है? मान नहीं, कुछ नहीं रहा मेरा तो दुश्मन, तू के कह रहा है? अरे कित गया नथु बेईमान तेरा रे फरीद जी। चढ़्या मामा भाणजे की सेज दिए भेज, दिए भेज। धर्म कौर राणी नैन को जा याद करो सै रघुवीर, फेट जागी आके। ना चाहता सूं थारे धूणे पाणी नै आड़ै, बैठा सै परम फकीर अपना आसन ला के। ए रे रे, रे रे, रे रे, अपना यू आसन ला के। अरे मत बणे हांडूं सूं परम फकीर। तू तो मामा भोग रह्या राजधानी, बण्या फिरै सै ओ छैल अमीर। मेरे राज नै कब्जा करके, हाँ। अरे सुणेगा बाणी मामा, तेरे कीड़े ओ पड़ेंगे शरीर। खुश हो रह्या सै तू भाणजे का माल चुरा के। ना चाहता सूं थारे धूणे पाणी नै आड़ै, बैठा सै परम फकीर अपना आसन ला के। चार तकड़े में लखमी की और बाजे की ज्यां तोड़ थी, चारों चार चार तरफ की बैरन चढ़ा दिया करदे भाई। अच्छा, अच्छा। लंबा सांस चाहिए। लंबा सांस चाहिए। न्यू बोला, जिस पर तीर विपत का तण जा, वो तो माणस है रो रो के सिर धुण जा। हाँ। अरे, अरे बाणी सुण जा, मामा तेरी फूटेगी तकदीर, न्यू बाजी भगत कह गया सै गा के। हो, हो, ओ, अपणा आसण ला के। भाई, रो के न आंख्यां में पाणी आ जाता है, सुणन आले तेरे बरगे भी डाउन हो जाया करते। जिस बखत रघुवीर यो भजन सुणावे है उसका आगे, बाग में बहुत दुख का भजन है, बेचारा काल पा जाए। तो वो जाके न्यू बोला, एक मुलाक और। हाँ, बोला, और रघुवीर तो बाग में आ गया। जीव है। जीव है। हाँ। अर धर्म कौर ने भी कहो, वो रघुवीर तो बाग में आ गया। अरे कौन रघुवीर, कौन के? हाँ। वा राणी बन गई नत्थू की। हाँ। अर उसने तो रघुवीर फिर बोला, हाँ, कड़े थे जिंदा होता, कड़ा किस बाबा जी की उन्हें हार मिल गई होगी। इतना जहर सूड़िया पाछे जिया के रख दे। एक गिलास मन्ने भी दूध का ठोक्या, मेरी मौसी ने दिया था। अरे सब थाली खीर की मेरी मौसी ने खुआ दी जहर मिला के। इतने में बचा के रख दे। फिर तो उस कमला कौर ने बता दी कि लत्ता ओढ़ दे नत्थू का, राणी बण, ना राणी बण कर रो, उसका तो कर दिया प्रोग्राम, वो कोना जीवे जावे में। जहर ठोक दिया उसका तो न्यू न्यू। तो वो तो तीनों एक हो गए भाई। ये वो उड़े बाग में, महल में तो ना जांदा। हाँ। एक दो दिन तो देख्यो न बाट, के बाग में धार लेगा ढेर, तू के करेगा उड़े? पड़्या नहीं, पड़्या है तो। कोई हो बाबा मोटा पड़्या रहा, हमने के कहे है? हाँ। म्हारे के अनार तोड़ेगा, वो कुछ ना लाग रहा बाग में भी। बैठे हो, सुल्फी पीऊ बैठे होंगे, उसके धोरे बैठे रहेंगे। न्यू बोल्या, "ओ न्यू ना जे रघुवीर है, वो कितने ना बीड़ी ताना पिंदा होता है।" मैं देखा सारा हाल। न्यू बोल्या, "भाई, फिर चालना पड़ेगा, चालो।" बोला, "कहे तो उसकी रांद न्यू न काटो, के न्यू न वाड़े बैठा रहा तो क्यूकर जीवांगे?" या स्कीम कर कर भाई तीनों बाग में आ जा हैं। जांदे पहला लंबर तो मौसी ने बोली, "रे, तेरे मारूंगी ढेर, तू म्हारे बाग में क्या नहा धोणा ला रहा है?" अर फेर वा रघुवीर की जो बहू थी धर्म कौर, नत्थू का लत्ता ओढ़ रही, वा उसके खावे पकड़ के धकावे है, न्यू कहा, "अरे बाग ते बाहर हो जा, तू करे है के? है रे मोडे।" ते रघुवीर तो जवान था। बाबा जरूर हो गया, उसका मार के धक्का नहीं हुआ, तीनों लाइन में खड़े हो जाओ, छोरी चोदो। काम तो करे दिया तुमने, जीण का तो ना था। फिर के बेटी चदानी क्यों खाया हाथ लावा जे, इब ते मेरी मिलेगी लाहौर में लाश उड़ा के रथ चली आइए रे, लिए आइए धूप दही संग में, जे कि मैं जीणा चाहवे दे। ओहो। न्यू बोला के मेरे रे खुटी लिखी थी तकदीर में। दोनों सुना दी बाजी, फिर दो ही थी बस। एक तीसरी आधी जो उस भजन में सुनाई दी, धर्म कौर तू ना ले। रे मेरे खुटी लिखी थी तकदीर में, मने बड़ी बड़ी बिपता वर ली। ओ, ओ, ओ जी। कदे कदे ते धनौरा को अरे राजा था लोगो, आज टूक मिलन यार मांगे तुम। मामा हो, तेरा बुरा हुयो मेरी बहू खोसली आएंगे तै धर्म कौरे, तू भी उल्टी हट जा, क्यों बैर लगावे मेरा इस नंगे तै। धर्म कौर तू उल्टी हट जा, क्यूँ बैर लगावै सै नंगी तै। मामा जहर सुण जागा बैणी, तेरे कीड़े पड़गे शरीर में, ओ शरीर में। तनै बहू हो भाणजे की कैरेली। ए रे रे रे, ए रे रे रे, ए रे रे रे। मेरे खोटी लिखी थी तकदीर में, तकदीर में मन्नै बड़ी बड़ी बिपता वरेली। हाँ, हाँ, हाँ जी। अरे तुमने तो नाश कर दिया, लाइन में खड़े होकर भूलो होरनियों को रेत मुड्डे जा रे रांड, शर्म आवे तने। और धर्म कोर तो डूब गई, तनै अतर रुमाली केस में। जिन जिन के बाल मरया करैं, वे तो रह्या करैं सादे वेस में। मेरे मामा का तन्नै लत्ता ओढ़ लिया, धूल पाट ली देश में। मेरे मामा का करया करे पर धूल खिंडी तेरी देश में। हे रे रे हे राणी, तन्नै ओढ़ी आज दखणी चीर रे, ए रे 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 चीर रे, बता दे आज तू किस पै सिंगरेली। ओ, ओ, ओ जी, मेरे खोटी रे लिखी थी तकदीर में, तकदीर में, मन्नै ते बड़ी बड़ी बिपता वरेली। ओ, ओ, ओ रे। तेरे बेटे में बेखा पड़ी री, मौसी क्यों पड़कै नै सो गिरी। खीर में जहर मिलाया पापणे, ढकणे में क्यों ना नाक डबो गिरी। जण जण कै नै खाणे वाली तू तो गंगा किसी हो गिरी। खुद जण जण कै नै खावण आली तू गंगा बरणी हो गिरी। हे री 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 री, तन्नै जहर तै मिला दिया मेरी खीर में, मेरी खीर में, म्हारी ते तन्नै चढ़ती री बेल कतरेली। ओ, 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 मेरे खोटी रे लिखी थी तकदीर में, रे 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 तकदीर में, मन्नै बड़ी बड़ी रे बिपता वरेली। देखिए भाई, के बाजे भगत मेरा मामा दो दिन के नै, मन्नै पाळण खातिर म्हारै आड़ै आया था। री मौसी, तेरै कीड़े पड़ियो तन्नै गोड्यां बीच खिलाया था। धर्म कोरे तेरा बुरा हुयो रे पंचों में पति बनाया था। धर्म कोरे तेरा बुरा हुयो रे पंचों में पति बनाया था। ए रे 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 रे, ए रो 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 रो, मैं ते सागी सूं रघुवीर रे, रघुवीर रे, थारे ईब तलक बिना जहरेली। ओ, ओ, ओ जी, मेरे खोटी रे लिखी थी तकदीर में, मन्नै बड़ी बड़ी बिपता वरेली। सत साहिबान। चाचा, महापुरुष थे ये सारे। हैं? अपना अपना गाना गा दिया, दूसरे की काट नहीं करी, महापुरुष थे। नहीं ना, गाना तो दूसरे की काट से मतलब के था? हाँ, वो महापुरुष थे, हाँ। बहुत महान आत्मा थे। बाजे भगत। भगत तै भगत होई रही, बतावै इतने सांग करया है। और तर्ज? तर्ज। तर्ज न्यारी। एक तै एक चढ़ की। हाँ। आवाज किम्मे ही सुणी, जणू कुएं में बोलै। कुएं में बोलै। कसूती आवाज। तो उससे पर सुणिए, बाजे तक के मन्नै देखा है। हाँ। किम्मे पर सुणी है ये बात तो। ये याद भी करी है किम्मे की, दो एक बात तो मखा चाहिए। हाँ, इसा लावा बेचारा तुकतलिया, न्यू करके मोड़ तोड़ करके, ए रामठी बरो कर तेरे सारी रात आज मन्नै या कित का रखण बतावै सै, जमा लगे सांग। अब चंद करणे? हाँ। बाजे की चंद करणे। बाजे की चंद करणे। चंद करण की एक रागनी। आवे सै अटारी में। या नहीं खिंचेगी, एक चंद करण की छोटी सी तुड़का हा सुणा दूंगा भाइयां नै। सुणा दे चाचा, सुणा दे। आज तो बाजे नै चाल रहा, बाजे नै कितै तै ले ले। सुणा दूं। सुणा दे। या मेरे खिंचे कोनी, सांग चंद करण की तो रागनी घणी याद सै मेरे, भजन भी। ले ले, चंद करण की और ले ले कोई। ना तो याद है, जमाए कती तनै याद दोबारा की आड़े की है। हाँ। आड़े की ठोक दूं एक तो। जो सारी हाण हमनै किम्मा ठोक्या है, बेटो तकत पै न्यू देख्या है। कती नजारा ले जारदा, टूल जारदा इस रागनी में। न्यू बोल्या, हे रे, अरे बेरा आवै के ना आवै, मन्नै आ जाने। मन्नै आवैगी, आवैगी तो तन्नै कोनी आवै इसकी। मन्नै आवै कोनी, मैं ये तो खाड़ा है। सरका सकूं के माड़ी ही याद दिवा सकूं तरह से। ला दिया चिमटा, गाड़ दिया थावी में। ए रे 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 रे। ए रे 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 रे। ए रे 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 रे। चिमटा गाड़ दिया थारे भीत में। चालगी के? चालगी। झांकी तलै धूणा ला दिया चिमटा, गाड़ दिया थारे भीत में। ले भाई, पुराणी बाजे के बखत की रागनी सुण लो भाई, हरदेवा के टाइम की। आज मैं हांडूं गाळां, गाळां रख दे अतर रै मथीन बाळां, कदे अतर रै मथीन बाळां, आज मैं रै हांडूं सूं गाळां गाळां। ए रे उस मियाँ मजनू की ढाळां भाइयो, उस मियाँ मजनू की ढाळां, मेरे भी अड़ै डिमक लगेगा पछीत में। ए रे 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 रे। डिमक रे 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 रे। डिमक ये रे रे रे, यो डिमक लगेगा पछीत में। झांकी तलै धूणा ला दिया चिमटा, गाड़ दिया थारे भीत में। और मेरे राह में कांटे बगी, जिस कारण मैं होग्या जोगी रे। मेरे राह में वा कांटे बोगी रे, जिस कारण मैं होग्या जोगी। भाइयो सजनो, बेरा ना कद शामिल होगी वा पार्वती आके इस शिव जी आले गीत में। ए रे शिव जी आले गीत में रे छोरो, शिव जी आले गीत में। ए रे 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 रे। ए रे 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 रे। ए रे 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 रे, शिव जी आले गीत में। झांकी तलै धूणा ला दिया चिमटा, गाड़ दिया थारे भीत में। अर मेरे छिड़गी इश्क बीमारी, अरे वीराना कद दर्शन देगी वा प्यारी। मेरे तो छिड़ री सै इश्क बीमारी रे, कद दर्शन देगी वो प्यारी। ए रे इन आशिकां की हारी छोरो सदा। अरे ये माशूक रहे सैं जी हित में, ए रे ये माशूक रहे सैं जी हित में। ए रे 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 रे, ए रे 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 रे, ए रे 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 रे, ये माशूक रहे सदा जी हित में। जांकी तले धूणा ला दिया झूठा, गाड़ दिया था अड़े भीत में। यो छंद हरदेवा ने गाया रे, सुन के आनंद होगी काया। यो छंद हरदेवा ने गाया रे, सुन के आनंद होगी सै काया। बाजे भगत कोई भी ना सुख पाया, कहे सैं इन बीरां की लगी रे प्रीत में। इन बीरां की प्रीत मेरे सजनो भाइयो, इन बीरां की रे प्रीत में। आ रे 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 रे, री री री, इन बीरां की प्रीत में। जांकी तले धूणा ला दियो झूठा, गाड़ दिया था रे भीत में। भीत में चिमटा गाड़ दिया। भीत में गाड़ दिया, साला देखी जाएगी। कल जब चंद्रलाल की हो, तो चंद्रकिरण की क्यों ना होगी सुसरे की? अरे, ये तो बहुत बड़े संगी की है मेरे यार। चंद्रमा तो याद आ रहा था। नहीं, था ये वो तो। चाचा, हाँ। एक बात बात में वो उसका तोड़ कर दे धर्म कौर का, वो कथा कड़े पूरी हो है वा। वाह, वाह तो वो उड़े पछाण ते नाट के धक्के मार दिए, फिर बाबा सै उसका काबू के। हाँ। और किमें उसका मन उतरे रहा था। हाँ। ओ चाल्या, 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 लाहौर में चला जाता है। अच्छा, अच्छा, बाबा, बाबा। बाबा। रघुवीर। रघुवीर। और उड़े जाके उनने कह गया था, मेरी मिलेगी लाहौर में लाश, उड़ा के रथ चली आइए। नत्थूलाल का फिर बुरा हाल हुआ, कीड़े पड़ जाए। ओहो। अर वा कुष्ठ लाग जाए उस कमला कौर के भी। हाँ। जब तो था भगवान है, हाँ। इब सै नहीं। तो उड़े न्यू कहे सै, वा धर्म कौर जब न्यू देखे है ना कि पराधन तो तू भी है, कोढ़िन तो वा भी होगी ना। हाँ। तो तेरे बरगे स्याणे न्यू सुणावैं ये कथा, ये न्यू सुणा करते कि वा रथ चढ़ा के गई उड़े फिर। ओहो। उड़े जाके फिर वो मुंह मोड़ ले है। हाँ। न्यू है ना। हाँ। हैं। ज्ञान की बात है यार, हांगा में नहीं चलना चाहिए। हाँ। हांगा में चले हुए, हांगा में चल गए। हेरा फेरी में। हेरा फेरी में। याड़ पूरी करया कर दे। चलो, या पूरी तो ठीक हुई है, जे वो उनका कोढ़ ना चलावे और वो ना, और तो फिर कोनी ठीक थी। हाँ। आज भी सै चाचा, आज भी भगवान, आज भी या गड़बड़ लोगां के वारी बने है, माड़ा इतना फर्क। तो ये कई किस्से हैं, सुने हुए हैं जानो। बाकी आड़े तो इस तो पहले तो फेर घणी ही, आज रागनियां का टाइम भी कोन्या, पर ना गावां इसमें तो चंद्रकिरण में तो। और ले लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूमे जमाने में। क्या बात है चाचा, कड़े रहो। महरम का म्हारे मिला कोन्या रे, ले लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूमे जमाने में, महरम का म्हारे मिला कोन्या। और कदे कदे मैं हाथी की अंबारी चलता, घर कत फौज निंगोरो दल था। हाँ। मेरे तेरे घर कत फौज निंगोरो दल था। मैं चलता था खूब निशाने में, आड़े झोली करके रह्या सूं, मांग मेरे रही से तरस तराने में। अन्न का दान मिल्या कोन्या रे, लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूम जमाने में। महरम का मारे मिल्या कोन्या रे। और देखे मेरे छिड़की थी, कोई मत करियो और, खिंची मेरे आशिकी की डोरी। अरे खिंच गई थी मेरे ते इस आशिकी की डोरी। अरे मैं, अरे वा चंदा और चाकोर, अरे वा चंदा मैं चाकोर, शशि की न्यो तरफ लखाने में। आज तक ते मन्ने वो चांद मिल्या कोन्या रे, लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूम जमाने में। महरम का मारे मिल्या कोन्या। और आया था सिर धुड़ के, बाजी ते डूब गई रे खिंच तुड़ के। आज मैं रे इसा फंस्या, आज मैं इसा फंस्या आण के इसे राज बिगाने में। आड़े ते मेरा घर गाम जिला कोन्या रे, लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूम जमाने में। महरम का मारे मिल्या कोन्या। के श्री बाजे भगत की बाणी, घर पतवर ज रही थी मेरी राणी। घर पतवर ज रही थी मेरी राणी, अर देवा शमी, कह न्यू अर देवा शमी। और काफी मन्ने एक ना मानी, काफी कही मेरी राणी ने, मन्ने एक ना मानी, काफी था यो दरब खजाने में। सारा मेरे पै यो इश्क झल्या कोन्यो हो, लिया जोग पड़ा लिए कान, देख लिया घूम जमाने में। महरम का मारे मिल्या ते कोन्या। वाह, वाह, वाह जी, नाई भगत जी, सैन भगत ने चाले कर रखे कई जगह। हैं? तर्जां का कमाल कर दिया। मन ये करांगे हम तो जिंदे रहे तो। हैं? लिया देख घूम जमाने में। महरम का तो है। मार मिला कोन्या। हाँ, मिला। मेरा महरम का मार मिला कोन्या। कोन्या। तो भाई जिंदे रहे तो बोला, एक माणस का था, मिसाल सुण एक। हाँ। एक आदमी का नाम था फजीता। हैं? फजीता नाम काट दिया। फजीता। फजीता। हाँ। और ओए फजीते। हाँ। बोला, और उसके बीर आई, उसका नाम धर दिया कपत्ती। हाँ। आ जा ए बेबे कपत्ती पाणी चालांगे, आ जा ए कपत्ती उड़े चालांगे, आ जा ए कपत्ती उड़े चालांगे। हाँ। भगवान के करणे, 9-10 बजे उनकै चोरी होगी। उसका लुगाइयां नै पड़ोस की अंदर आ, यू फजीता, अरे या कपत्ती। हाँ। तो इसका नाम खराबी धर दियो ने। हाँ। तो वा खराबी होगी भाई, छोरी का नाम खराबी धर दिया। हाँ, वा खराबी धर वा खराबी। हाँ। तो वा कुछ दिन बाद हटगी छोरी, जो बाळक मरा, बाळक मरया करता, उसने कहा दे फलाणा रखड़ा बाळक हट गया भाई। हाँ। उनकी छोरी हटगी, वो आई वा लुगाई। ए बेबे रो ना ए कपत्ती। यू फजीता जिंदा रहो, खराबी तो और बथेरी हो जाएंगी। हैं? आएगा जी, मिसाल भी तो भाईजान चाहिएगी। मिसाल बना दी। मिसाल बना दिया। चौड़ा पाड़ दिया। तो भाई चाचा, यो खीमा जो स्वामी जी थे, कित के थे? गोरड़ के। गोरड़ बखेता। गोरड़ बखेता। सोनीपत में। हाँ, सोनीपत में कर को दो रचा है यू अड़े। इसने हरिश्चंद्र भी करया? खूब। अच्छा। हाँ। हरिश्चंद्र उसका बाज्या बनाया होड़ा पाओगा। बाजे का, इसका खुद की भी रागनी बहुत घणी, खीमे की भी। हरिश्चंद्र की? हाँ। अच्छा, कोई टेक टाक दे। अरे टेक के ल्या ससुरा का भजन सुना दूं। चौड़ा पाड़ दिया। है मेरे यार, या के बात कही, तू न्यू ना दुखी होया कर मेरे होंदे। ते उड़े काशी में जा पे कहे, हाँ। राजा हरिश्चंद्र तो कालिया भंगी ओट ले है। और राणी और रोहतास लड़का रामलाल पंडित जी के गिर जा हैं। उसने पाणी ढोते ढोते कई दिन हो जा हैं, सूरां का पाणी ढोया करता वो कालिए भंगी के। और वा रामलाल पंडित कै सै उसकी रसोई में, वा तो टोकणी झारी लेके जावे घाट पे भरे, वो कच्चे घाट में भरे। तो पहले इन भंगिया ने, हरिजना ने घाट में भी ना बड़न दिया करते ने। तो न्यारा अपना घाट न्यारा होया, इनका न्यारा होया करता। हाँ। ये तो कच्चे में भरया करते। हाँ। तो कच्चे में घड़ा कोन्या उठा, 21 रोज हो गए पाणी भरते ने। अच्छा, अच्छा। ते आड़े वो जावे सै, उसने देखी कहा ते गई राणी मदनावत घड़ा ठुआ देगी, ते डोल की काया तो उठदा ही ना। हाँ। 21 दिन ताईं अन्न तो खाया था ही ना, घड़ा कड़े उठे था। हाँ, हाँ, हाँ। तो उसने देख के न्यू बोला, वो भी लखाई, बोला, के बात सै, क्यों दुखी हो रहा है? न्यू बोला, राणी रे, राणी रे, मुझ दुखिया ने घड़ा रे ठुआ दे, राणी रे, राणी रे, मुझ दुखिया ने घड़ा रे ठुआ दे। और थी फेरा की कदे ब्याही नारी, धोखा क्यों दे सै बदमाश नखारी। आज दूर के क्यों जा सै, राखूं तम दिल ते भी प्यारी। राणी रे, राणी रे, देखे टूटेगा धर्म बचा दे। राणी रे, राणी रे, डगते को धर्म बचा दे। ब्याही रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दे। राणी, मेरा धर्म टूट जाएगा, आज यू घड़ा नहीं उठता मेरे पे, अर मेरा डगते का धर्म बचा दे। नहीं। और घड़ा काढ़ के प्यारी घाट प ल्याया, बाट देख ली कोई न आया। एकले पे घड़ा जाता ना उठाया। राणी रे, राणी रे, मड़ी सिक टूल लगा दे। राणी रे, राणी रे, मुझ दुखिया न घड़ा रे ठवा दी। और के क्लिप यो घड़ा उठे ना, ठोकर लागेगी जा बक फूटेगा, नहीं ले गया ते मेरा सत टूटेगा। राणी रे, म्हारे तेरे थे बीर मुर्द क्यूँ कहा दी। राणी रे, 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 मुझ दुखिया नै घड़ा रे ठवा दी। राणी रे, रे, राणी रे, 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 दुखिया नै घड़ा रे ठवा दी। सूरां नै पाणी राणी प्याणा होगा, भंगी को हुक्म बजाणा होगा। अर खीमचंद उड़ै बुलाणा होगा। राणी रे, राणी रे, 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 देखे आज ते तू गोरड़े पतार पहुंचा दी। राणी रे, राणी रे, दुखिया नै घड़ा रे ठवा दी। गोरड़ पता पहुंचा दी। गोरड़ पता पहुंचा दी। चाला पाड़ दिया। चाले दिन ये पाड़ देंगे यार। तू किमें टोंदा रही, आंदी रही, टोंदा रही, आंदी रही। कर मेरा नहीं बेरा, मगर मन करे खूंडे ही लाई। याद क्यूकर राखी? लिखे ना, पढ़े ना। और फिर ध्यान चुकर दे, एक साइड में तो एक कवि की तो हो जाए, ये चार इसकी। ना, ये के कवि कौन मेरे यार, सारे कवि है ना। कवि तो सही। न्यू तो ख्यास करा, इसकी लय की है, इसकी चाल की है, इसकी फिक्रे की है। आड़े गिण्या कर दे हम, इसके फिक्रे की है ये। ओहो। उनको याद करने का क्या फायदा है? ये मांगे ने जो गृहस्थ के बारे में सांग डाल रखे हैं, वो लखमी पे थे नहीं, चाहे कोई मानो चाहे ना मानो। मानो चाचा। हैं? मैं मान गया, नंबर पहले मैं भी ना मान्या था। मान गया हुआ? मनाया वारी मन्ने, मन बहुत भीतर की जो चीज है ना। बहुत वारी मनाया तू मन्ने। हाँ। बात कर गया। ये के उसने के, ये बात उसने ना कही थी कि यू कलयुग का अवतार फेट गया तो उसने टू मांगे की है। मांगे की। नौरतन के सांग में। और नौरतन के सांग में बाँचूंगा ही, कुण से न बाँचूं, एक बार गाऊंगा, याद करूंगा। द्रौपदी भी यज्ञ में आग थी, उस फेरे थे के थे, उड़े मतलब हवन था। हाँ। उस हवन में बनाई हुई है द्रौपदी, किसे माँ ने नहीं जामी। हवन कुंड से पैदा है। पैदा है। पहला रावण ने खून ऋषियां का काढ़्या, फिर शिव जी पे चढ़ाया, और फिर जनक के बाग में डुबवाया। या ऋषियां के खून की है सीता, या किसे माँ बाप की जामी नहीं से। सीता। सीता। हाँ। अरे भाई, किसे माँ बाप की जामी हुई, ये जो 101 पुत्र, एक पुत्री, जो राजा अंध के हुए, कैरू जिसने वंश चलाया, ये सारे किसे माँ मुँह के जामे हुए नहीं है। अच्छा। वो 101 पुत्र, 100 पुत्र कड़े जम, कैरू 100 जम हुआ गंधारी। बात भी ठीक है। एक पुत्री है, उसने मांस का लोथड़ा बना के भेजा था वेद व्यास जी ने। हाँ। और वो गंधारी के पेट में डाल्या था। हाँ। वो खून का लोथड़ा पैदा होया था गंधारी के। हाँ, हाँ, हाँ। और उसमें से उसकी 100 बोटी बनाई, 99 तो पुत्रां की, एक कन्या की। हाँ। जो सारी बड्डी वा थी, वा कन्या उसकी बड्डी बोटी थी। हाँ। ते एक तो वा कन्या बनी थी, 99 पुत्र हुए इसके गंधारी के, वे न्यू जामे थे, उस मुटकी में भराए गए थे, वो कतरे काट के नोडू डुडू बोटी। ओहो, वो सामर्थ करे थे। वो सामर्थ करे थे, वे थे वो कैरू। न्यू थी या बात। या न्यू थी या बात। ना द्रौपदी पैदा हुई, हाँ, माँ बाप की, ना सीता, ना 101। ना या, अर ना वा मंदोदरी। रावण की बहू बनी जो। अच्छा, अच्छा। उसने डले ढोए बेचारी ने, सदाए बस्तर धोए ससुरा रावण के, और के करया उसने। अच्छा, अच्छा, वा भी न्यू पैदा हुई। वा भी न्यू थी। वा ऋषियां के खून से तो वा बनी। अच्छा। कहते तने गा राख्या है रे अपने मुंह ते। हाँ। बैठे ऋषि खीर रांधे थे। हाँ, मिंडकी पड़गी मां पड़ के। एक मिंडकी मरी मां पड़ के। हाँ। उन अपना खून दे के कन्या समझ के, कन्या समझ के वेद विधि मंत्र, वेद विधि मंत्र घड़ के। हाँ। 16 साल की के पात लाग गया फिर। रावण ले गया था। रावण ले गया थाड़ के। हाँ। और दसकंदर ने गर्भ गिराया। हाँ, बाली ने पाया तड़के। किसका था वो गर्भ? वो अंगद। अंगद। हाँ। किसका गर्भ था वो? या इसे का हो गया वो, या कौन थी, या मंदोदरी? मंदोदरी का तो हो गया नहीं, गर्भ किसका था? बाबू बिना गर्भ ते ना बनता किते। ये भी वेद व्यास बनया इनका बाबू, सेठ, इब समझाऊं, दिमाग से के है तेरे। अच्छा। कैरवां का बाबू वेद व्यास है। ठीक है। और ऊं कड़े तै पैदा हों थे ससुरा अंध कबिला इसके 100 पुत्र। मंदोदरी का गर्भ किसका था? मर इसका बाली का था। बाली ने पाया था तड़के, वो तो बाली ने घूमते ने पाया था चाचा। बाली ने क्यों पाया और किसी ने क्यों ना पाया वो? अच्छा, खून में खून रला है। खून में खून रला था, बली था वो अंगद। अरे इस बाली की चास लागी थी। ओहो। जड़े या गंधारी थी ना या मंदोदरी थी। अंगद भी इतना ही बलवान था, समझ गया मैं। समझ गया होगा इब। उनका संगम था, बाली का, बाली पुत्र है अंगद। अच्छा। लोग तो न्यू लावेंगे भाई, इसने यूं पाया था, पाल दिया, तारा ने पाल दिया, तारा ने पाल दिया। हाँ। अरे असली पुत्र है इसका यो। असली। उसने तो न्यू गिराया था, उसने कह के ना कि रावण, हाँ। उठाए तो जा है, पर मैं मुंह दिखाने की तो कोई ना, अपने मन में सोची थी ने। हाँ। रावण ने के बेरा, के है यू? उसने तो अपने लड़की ने ठहरया हो तो। अर वा गर्भवती एक बोझड़े के जड़ में लाग ली, एक हाड मिला पेशाब की, वा हाजत होगी, बोला कर लो। बोझड़े के जड़ में बैठा गए ने, बैठ के, और ने बोली, रावण, हाँ, बोला, इब तो तुमने ठा लिया, फिर न्यू कहे तेरी धाड़ से गर्भवतियां के गर्भ जा पड़े हैं। हाँ, चिंगाड़ मारे हैं। हाँ, चिंगाड़ मारे है तू जब। हाँ। बोला, हाँ, फिर वो तो आपने की मतलब है भाई इन चीजां का। बोला, ना, मैं तो जब चालूंगी, जब तू वहाँ चिंगाड़ मार के दिखा, मन्ने धाड़ जुड़ से गर्भ पड़ जा। ओहो। वा धाड़ उड़े इस पे, बाली पे, इस पे रावण पे मरवाई थी। हाँ। अगर यूं तो लड़का तो बाली उसका है, बलि का। और बाली इतना बली है, रावण ने एक बनाड़ो कासी थी, 6 महीने तो काख में बोच लिया था बाली ने रावण। इतना बली है बाली। बाली तो अंगद घाट था। बाली में ताकत अगले की आग दी आधी। हाँ। एक तो बाली जा इस आदमी आधी ताकत अगले की आ जा। एक जैनी चोर का पगड़ी बदलाया, राजा डमरूगढ़ का रहने वाला राजा नर सुल्तान। हाँ। सुल्तान भी जिसके लड़ा आधी ताकत आ जा। चौड़ा पड़ गया। अर एक भीम था यू पांडुआं में। यू भीम उसका पवन पुत्र है। हाँ। भीम और हनुमान भाई हैं, एक माँ के हैं, बाप के, माँ के नहीं, एक बाप के हैं ये पवन के। पवन पुत्र। पवन पुत्र। तो जो इसकी धरती में कड़ ला दिया थी, मतलब कोई चाहे दानू है, चाहे कोई है, एक बार धरती में तो इसकी कड़ लाग जा। हाँ। ते वो इतना बल आ जाएगा धरती माता ने, पृथ्वी का वरदान है इसने, ठाक चाहे हाथी हो, पकड़ के नहीं उसका थोबड़ा और घुमा के भगा देगा हाथी ने भी। अच्छा, अच्छा, धरती में ताकत आ रही। धरती में ते, पृथ्वी में ते ताकत थी ना, पृथ्वी का वरदान था इसने तो। जे कड़ नहीं लागे तो इतने इसने न्यू धुला धुला बगावे थे। एक बार न्यू, यूं सोचे था कि कोई कड़ ला, हाँ। वरदान तो कड़ का है नहीं। हाँ। एक बार पृथ्वी के पीठ ला दो, फिर खड़ा हुंदा है बगावा से किमें हो। काला चाचा। 100 हाथियां की ताकत एक रावत हाथी में होया करती। हाँ। और वो भीम गेल्या लड़्या। अब हमने भीम भीम सुनी है, रावत हाथी भीम गेल्या लड़ना चाहवे है। हाँ। युधिष्ठिर ने कह दिया, भाई लड़ देगा हमारा भाई, तो रोज लड़े है हथियां गेल की बात। उसने छुट्टी दे दी रावत ने, हाथी वो गज कह दी उसने। इतनी ताकत थी कि भीम ने ठावे सूंड में बगा के मारे। हाँ। चूतड़ा के ताण मारे, कड़के ताण मारे ही ना। हाँ। ठावर चूतड़ा के ताण गेरे, के पेट के ताण गेरे, गोड्या ताण। हाँ। छह पे पटक्या रावत हाथी ने। हाँ। सारा जंगल बीट तो न्यू जुड़्या हुआ था। हाँ। न्यू बोला, "वो भीम, भीम हो रही थी, तो कांच काट दी हाथी ने, तो यो हाथी और डाल गा है।" हाँ। सबकै भय हो गया, पांडवां भय हो गया, तो भाई हार गया भाई। चाले होए गए, बोला, "भाई वो करवा दो, ये तो कई पे मार दिया, चित कर दिया, क्यों मरवाओ जानते इसने?" हाँ। तो भीम ने हाथ हला दिया उनका, नी चातर खड़ी थी, उन्होंने टाल ना करियो। हाँ। कोई तो कड़ लग गई साले पृथ्वी के। हाँ। जब उसने पांच सात वार कर लिए, जब उसने जान गए ना चूतड़ा तान गया, बस एकदम तै न्यू का न्यू तरतोला खा के ला गया कड़ी। हाँ। कड़ लांदे खड़्या होंदे आया, दोनों पकड़ के वो दांत। हाँ। और न्यू का न्यू घुमा के नरे न्यू मारा, पाछा टूट गया। कड़ लाग दिए, ताकत आ गई। बस, ये था। कमाल। हाँ? कमाल। तो भाई। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, कबीर ने दो हरफ कहे हैं। एक राम दशरथ का बेटा। हाँ। दूजा राम घट घट में बैठा। तीजा राम सबसे न्यारा। और चौथा राम जगत पसारा। चाचा, ये चार राम बता दिए, चार ही लेवल की सोच है। हाँ, बस, बस, बस। ये राम, कोई सा राम ने छेड़ के चाचा के भी बताए न, वीडियो वाला न के भी करे। चारे तो वर्ण हैं। हाँ चाचा। और चारे ये जो कबीरदास ने बताए, ये राम हैं। हाँ, चारे वेद हैं। और चारे वेद हैं। और चारे कल्प हैं। चारे ढाल की सोच है। और चारे ढाल की सोच। क्या बात है चाचा। कल्प भी चार हैं। अच्छा। जो इस सृष्टि के ब्रह्मांड के हैं कल्प। बीत कल्प युग चार गए। हाँ, बीत कल्प युग चार। क्या बात है। और चारे वेद। हाँ। और चारे वर्ण। हाँ। जब ब्रह्मा जी रचन लाग रहा, और सरस्वती ने रच रच के ने, रच रच के ने खूब तैयार कर दिए। छोटा बेटा मनु पैदा हो गया। अच्छा। और तो सारे उसके बेटे, हाँ, ब्रह्मा ने तो सारी सृष्टि रची है, लेकिन जो 27 पुत्र उनके जामे जणे हैं, जामे जणे पुत्रा में मनु छोटा है। अच्छा, अच्छा। ये 26 बेटा का कोई से या ख्यास नहीं आई। अगला इसने न्यू बूझ लिया, यू लगा रहा अंडे, इसका प्रबंध तो कर दे किमे। अच्छा, अच्छा। तो उड़े मनु का ख्यास आ गई। अच्छा। और घणे तौलक आ गई। न्यू बोला, बापू, बोला, हाँ। ब्रह्मदेव, ब्रह्मदेव, नारद भी हांडे, बोला, यू वीणा बजांदा। राजा दक्ष प्रजापति ने के के कर दिया, उसने के के कर दिया, वो नाम गिणाण लाग गया। हाँ। विश्वकर्मा जी ने के कर दिया, फलाणे ने के कर दिया, उसके बेटियां की गिनती करवाण लाग गया वो। हाँ। तो न्यू बोला, बस तू तो किमे न्यारा ही रचा। हाँ। सरस्वती बोली, ज्ञान का मालिक से, किमे न किमे करेगा। तो मनु ने मर्यादा बांधी। अच्छा, अच्छा। न्यू बोला, चार वर्ण बनाऊं, ये तो सारे एक रल बना दिए तने, सारे ब्राह्मण हैं। समाज को चलाने का एक समाज चलाने का एक तरीका बताऊं बापू। हाँ, सिस्टम। सिस्टम। ज्यूकर दफ्तर में चलावा, यो चपड़ासी, यो क्लर्क, हाँ। यो अफसर है, ना यो अफसर, ना चले ना। हाँ। न्यू बोला, वा न्यू के? बोला, जाति तो बनती रहेगी आप। हाँ। और मेरी सलाह या है कि मेरा लिख, जो तू पूछा, हाँ चाचा, के कर रहा है? ले चाचा, भैया सुना है भाई। हाँ। बोला, ले मनु जी बताओ, आज हम सृष्टि रचेता ताई मैं त्रिमुखी में आया हूँ। हाँ। और मेरे त्रिमुखी में आया ताई मेरा बेटा सारा में छोटा आज बात बतावे है। हाँ। और इसका कह्या मानूंगा मैं, नहीं क्यों मानूंगा, इसमें तो बड़ा जागदा होया। न्यू बोले, वैसे ब्राह्मण है। हाँ। सृष्टि रच दी तने, इब ताई सारे ब्राह्मण हैं। हाँ। घेटी तो ऊपर ऊपर आड़े ते दिमाग नाम की चीज, विद्या पढ़ना, विद्या पढ़ाना, दान लेना, दान देना, हवन कराना, हवन करना। ये छह कर्म। ये छह कर्म ब्राह्मण को दे दे। क्या बात है। ये छह कर्म ब्राह्मण को दे दे बापू। बोला, दे दिए भाई, ठीक है। वो बोला, भाई, तू तो घणा दूर पहुंच गया। मेरे अकेला का कौन समझ में आवे, तो हरि ने बुलाऊं हूँ। हाँ। तो विष्णु बुला लिया। हाँ। न्यू बोला, भोला तो जाणू सै, संहार धार उसका जकरा के है। पकड़े। तू आ जा भाई। हाँ। यू तो छोरा तो बिचर गया, हाँ। के बंधुआ गया। हाँ। छह चीज तो इसने ब्राह्मण को दे दी। ये कर्म ब्राह्मण के हैं। हाँ। फिर आ गया क्षत्रिय। हाँ। न्यू बोला, आड़े, आड़े तै लेके इस पेट के सदी छाती बाइबल। हाँ। यू क्षत्रिय बना दे, यू रक्षा करेगा इस प्रजा की, ना तो चाले ही ना, यू तेरा रेवड़। हाँ। दूजा वर्ण। तू क्षत्रिय में है। हाँ। या और बताऊं तने, तू जो है ना, अक्षत्रिय में। अक्षत्रिय में है तू। अच्छा, अच्छा। ये ड्यूटी फिर न्यारी होगी, बामण भी तो 84 टाइप के हो गए, वो कड़े रहे छह कर्मां आले। हाँ, ड्यूटी न्यारी न्यारी होगी। ड्यूटी न्यारी न्यारी होगी। हाँ। जिसने हम बैक बोर्ड कमां ना, हाँ। एक कुछ थोड़े हैं, श्यान छोड़ के, एक प्रजापति आले तो बैक बोर्ड बना लिए ना, तो ये दाता प्रजापति थे, कुम्हार कमूर। अच्छा, अच्छा। जाति से जुड़ गया सबके। सबकी जाति से आन जुड़या। अरे भाई, ये जो जांगड़े ब्राह्मण हैं, ये आड़े ब्राह्मण थे, ये भी फिर बैक बोर्ड में ही जुड़े, और के करें? चाचा, राम जो है, राम था, यो किस, क्षत्रिय से? क्षत्रिय है ये तो। सूर्यवंशी, चंद्रवंशी? सबसे बड़े, ये किरा सूर्यवंशी होंगे। अच्छा। इनने बहुत लंबा राज करया। सबसे लंबा ही सूर्यवंशियां का राज से, इनका राम वर्गा 100 पीढ़ी इनकी है, और किसी की है नहीं धरती पर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ जी। तो तीसरा वर्ण इसने वैश्य, व्यापारी लोग, जो आपां बैठे दोनों। हाँ। आपां कोई कौम के किसी के नहीं मांगते, ना आपां क्षत्रिय, ना आपां ब्राह्मण, ना किसी का, आपां व्यापारी आदमी हाँ। हाँ, व्यापारी। आपां अपना काम से मतलब कर रहे। व्यापारी हाँ। आपां कर्म से व्यापारी हाँ। ना राजनीति से लेना देना। ना किसी से लेना देना, हमने अपने व्यापार से लेना देना है। हाँ, यो छोट पाल लें अपने को माग ने। और व्यापार करी बजा अपना, सांझ के शौक कर ले। बस, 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 बस। चौथा वर्ण है तागड़ी ते नीचे, थूक लाल की ख्यास करना, तन का कपड़ा बनाना, तन की जूती बनाना, इसमें कई कौम हो जाएंगी। ये है शूद्र। अरे यार, ठीक है। हो गए। हाँ। चार वर्ण। वो सेवा करने वाले हैं। वो सेवा करने वाले। समाज को चलाने का एक सिस्टम। हाँ। शूद्र सेवा करया करेंगे, बनिए खेती क्यारी। क्षत्री रक्षा करया करेंगे, ब्राह्मण वेदाचारी। चाचा। हाँ। वार्ता तो घणी बढ़िया कर दी, इब है ना, मैं न्यू चाहूँ, चाहे तो एक तू कुछ चाहे ना, वार्ता ये कराए जा मेरे पे। अरे, यो फिर इसका, ये वीडियो वाले न्यू कहेंगे, घणी लंबी खींच दी। वार्ता तो जमा है बीच में। न्यू बोलो रे, जिसकी लग जा और सुरत विरोग में, लगे ओम नाम घणा प्यारा। ओ जी। धरू भगत था यानी सी उम्र में, बन की बिपता तै नहीं डरया। एक चरण के ताण खड़्या रहा, द्वादश जी का जाके जाप करया। राजपाट ने छोड़ डिगर गया था, इसा माया तै मन फेरया लोगो। राजपाट ने छोड़ डिगर गया रे, इसा माया तै मन फेरया। उसकी आई नहीं थी देही दाग में, ए रे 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 दाग में, जुणसा आज तलक चमके से धरू तारा। ओ जी, जिसकी लगे जा रे सुरत बिराग में, सुरेश की सुरती लगी रे बिराग में, इसने लगे ओम नाम घणा प्यारा। ए रे रे रे, ए रे रे रे। अर बड़े बडेरे न्यू कहा करूं सूं, इस माया का झूठा नाता। जिसने माया का त्याग करया, उसका सदा तक नाम चला आता। सोण्या हो एक कोचल राजा तुमने पूरी ये भगत्या तम गाता। अरे सोण्या वो एक राजा कोचलपुरी भगत आतम गाता। 9 अरब बरस रे त्याग में, ए रे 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 त्याग में, हो के माया तै न्यारा। ओ, ओ, जिसकी लग जा रे सुरत बैराग में, रे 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 बैराग में लग ओम नाम घणा प्यारा। हाँ जी। सनक सनंदन संत कवारा को दोनों माया पर ख्याल पड़्या। काग भुसंड भुगत दलत जी का को दोनों माया पर जाल पड़्या। सुखदेव मुनि सुण्या हो, एक और नल ने देवता वो ठाको कंद चाल पड़्या भाई, जाके बस्या भगती के बाग में, ए रे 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 बाग में, जुणसा आज तक फिर सै कवारा। ओ, जिसकी लग जा रे सुरत बैराग में, बैराग में लग ओम नाम घणा प्यारा। श्री बाजे भगत ने ज्ञान लिया था और देवा पे ध्यान धर के भक्ति करनी चाहिए माणस ने। एक चम्मच के सा सुभा करके ओम नाम घणा लागे सै प्यारा रे, रट ल्यो घणा प्रेम करके मन। ओम नाम घणा लागे जा सै, रट ल्यो घणा प्रेम करके। चमचे ने रांध के खीर में दे दो साग में, ए रे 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 साग में, उसने मीठा लगे ना कदे खारा रे, जिसकी लग जा सुरत बैराग में, बैराग में लग ओम नाम घणा प्यारा। ओ रे। कड़ै लक हो रहा था चाचा? अरे न्यू लक एक रहा, कितने पाऊंगा? चाय पी लो। चाला पाड़ दिया। मैं बाजे बाजे कै दिन का करूं, किट। ध्यान की बात है, ध्यान आ गया तो सुना दिया। आज कई भजन आऊंगे, बाजे के आऊंगे। हाँ, सर, सीखे जा रही हूँ, बैठा बैठा के काम है। यो कांच का ये आड़े कड़े सीखण की बात से वो न्यारी है। सुना है कि एक बात है, और रिकॉर्ड होंदी होगी तो। हाँ, ना, कोनी होंदी। आंगा नहीं लाना घणा, या उम्र है, कदे खाऊंगा यार कि बांगा थोड़ा हो जाए। कितने नाम मिलता। अब आराम से गाए। मेरी चाची ने इस गावण में भी सोच सै तेरी। हाँ। आराम से ही बूढ़े हो रहे हाड। अरे दादी ने वही रे माटी हो जाएगी, तो देखी में जो पति के गिला पैज कर ली, अच्छा। वा नार ना चाहिए रे। अरे जो ब्याही ने ससुरा धोखा दे, वो भरत और भी ना चाहिए रे। घणी शिक्षा ना देवे पति ने, पत्नी का ये आधार नहीं। समाई ते बैठा करें के सिखाया कुछ प्यार नहीं। पिया पत्नी की और सास पे आच्छी कदे तकरार नहीं रे। पिया पत्नी की हर सास पे आच्छी होती तकरार नहीं। जो धोखा दे दे प्यारा बन के यार ना चाहिए रे। पति के गिलां पैज करे, वा नार ना चाहिए रे। अर जो ब्याही ने धोखा दे, ओ ससुरा भरतार भी ना चाहिए। मैं तो मेरी चाची कानी हूँ कि मैं गाई जा। और जो गुण में बोले ना, गुण में बहस करे, उसकी किमे नहीं सुनती। इसी हम भी बना जाणा चाचा। जो सारी हाणा फांसी ला दी जो चाचा ने की। के जन चाची किमे हो? कुछ ना कर दी मैं तो। के कहण के रह?